जिंदगी में ध्यान रखना, आपरे पतिदेव रे हामो कदी नी बोलना। अब जो नहीं जानते, अभी से मेरा चैनल है, उसके ऊपर ओके करो, सब्सक्राइब करो और मेरे से जुड़े रहो। बहुत सारी बातें ऐसी बताई है मैंने जो आप कल्पना नहीं कर सकते हो। हजारों बातें अंदर डाली मैंने वीडियो के माध्यम से, ताकि समझ लीजिए उसने बहुत कुछ कमा लिया। अन कोई पापा एड़ा रेवे के बापड़ा जागता रहे नी तो खाली मम्मी इशारो के छोरा आई गया बापड़ा, मांडो नी गुदड़ी में बाऊ। हे महाराज, वो पापा वे सके? मने नी लागे वो पापो बणियो। टाबर इता डरे आपां जणे तो महाराज गई दुनिया काम हूं, की मतलब री नी है। आपां ने जिंदगी में इतो अच्छो रहणो, इतो अच्छो रहणो है। अपने बारे में कोई कितना भी नेगेटिविटी प्रचार करे, उसको करने दो। मैंने बोला नहीं, निंदा होती रहेगी, आलोचना होती रहेगी, हम ना करें महाराज। देवियों, आपसे एक प्रार्थना है मेरी, हाथ जोड़ के, जिंदगी में ध्यान रखना, आपरे पतिदेव रे हामो कदी नी बोलना। ए बोलिया देखी, कितना दुखी है बापड़ा। मतलब, ए हाथों हाथ ही कह दियो कि मतलब, धारी कोनी महाराज। हमें काई करनो रियो? नहीं, एक बात मैं समझ नहीं सका महाराज, मैं हर चीज को नोट करता हूँ, हर चीज को मैं नोट करता हूँ कि मेरी लाइफ का ये, मेरे जीने का एक स्टाइल है कि जिण टाइम फेरा फिरे, जणे देखजो पति और पत्नी ने इतना साइलेंट फिरे कि बापड़ा हाव भोळा है। ये तो ओरिजिनल तो फेरा फिरिया पछे बतावे। मजाक नहीं करूं, इतना शांति हूं हाले, बींदणी भी इतनी ढील यूं हाले कि बापड़ी कितनी सीधी है। पछे थने दिन में तारा दिखाई दी, देख। ए भोळा आदमी, इया काई करियो, जिण टेम रे माने कहियो, ये तो ओरिजिनलिटी। देखो, एक तो झूठ बोल के कोई रिश्ता मत जोड़ो, झूठ वाळो रिश्तो टिके ही कोनी महाराज। मेकअप में कितना दिन जीवो? एक बाई री कोई हगाई री, ब्याव रियो, घरे जान, हावरे जान बाई धोयो मुंडो। वो पति के, "थूं काई एड़ी है?" तो पछे मैं तो ब्यूटी पार्लर में आई थी उंडी। के नहीं, I like you, बस लाइक कर दी थूं, अन थारे पट्टो कर दियो, अमर पट्टो। तो आज झूठ बोल के रिश्ते जोड़ते हैं। देखो, घर मत देखिए आप, घर देख के रिश्ता जोड़ोगे तो फोड़ो ही जे। घर मत देखो, वर देखो। समझ में आ रही? आपां तो काई करो के मकान चोखो बणियोड़ो है, जोधपुरी लीरियां लागोड़ी, लीरी काई थारी बाई चाट ही काई करी पड़ जाए। भाटो ब्याव करी तू मिनख और मिनख चीजें अपन अच्छा, चाहे वा झोपड़ी रे माने छो रहती, कोई दिक्कत नहीं है, पण आपरी बेटी री कदर होवणी, उण घर में बेटी दीजो महाराज। थारी बेटी ने चाहो तो ही नौकरानी रो दर्जो दे दे, बट बेटी दियोड़ी कोई काम री नी, ध्यान राखजो। आजकल तो काई कहे के पइया घणाई, गाड़ियां घणी, काई करो रे भाई, थारी बेटी रो आंख्यां में आंसू है, वा रोटी खाई, तो एड़ो घर काई काम रो। अरे महाराज, शास्त्र केवे कि जिण घर में बींदणी रो आदर नहीं है और बींदणी सास ससुर रो आदर नहीं करे, देवियां एक काम करो, कर सको हिम्मत है, काले एक काम करजो, आप आपरे पति देव लड़ाई करजो। ये तो करे ही, रोज करे ही, नई बात थोड़ी है काई। परंतु आ लड़ाई काले अलग होणी चीजे। खाली पतिदेव ने इतो केणो, पतिदेव मारे अच्छी साड़ी नी चीजे, मने गहणो नी चीजे, मने गाड़ी नी चीजे, मने बंगलो नी चीजे, मने मारा सास ससुर मारे हाथे चीजे, दूजो की मत करो पतिदेव, इतनी कृपा कर दो। है कोई ऐसी देवी जो आपरे how होरा ने भेळा राखणे वास्ते पति हूं लड़ाई करे? है कि नहीं? हिम्मत है? कोई तो बोल नहीं करे वो, कोई ऊपर हाथ नहीं करियो। बोलो कितनी महान देवियां हैं, ऐसा क्यों करते हो? आपरे सास ससुर काई बिगाड़ियो आपरो? अरे भाई, एक काम करना, आपको बताऊं मैं, झाड़ू ने बिखोर दीजो, पछे देखो इनी कोई कीमत नहीं, कचरा बन जाएगा। और झाड़ू बांधियोड़ो है नी, उसकी कीमत है महाराज, तिनका री कोई कीमत नहीं है। तो बंधियोड़ो परिवार है नी, मजबूती ध्यान राखजो। एक काम करजो, एक भाटो लीजो और एक कुत्ते को मारना, कुत्ता शायद भाग जाएगा। कोई जानवर को मारना, वो भी भाग जाएगा। परंतु वो इज भाटो कोई मधुमक्खी रे छत्ता में मारजो, देखो केड़ो मजो आवे थाने, भीतों बचड़ा खवाई दी थाने। समझ में आ रही कि नहीं आ रही? कोई मारिया देखो बेटा, प्रैक्टिस कीधी देखो, वो मारियो, हाँ, पकड़ी इसको देखो, ओके, वो बचेड़ मेलियो। केड़ो मजो आयो बेटा? मजो कोई, बाड़ियों फदकी रेला तो। आंखें मोटी कर दी। तो ये जिंदगी में ध्यान रखो, मधुमक्खी में एकता है। एकता के कारण उसको कोई एक पत्थर मारता तो सारी उसके पीछे भाग जाती है। परिवार में भी एकता होती है साहब, तो लोगों ने विचार करनो पड़े भाई रे। पांच भाई ने पांचू एक धारा रा, ध्यान राखजो। पांच ही देराणी जेठाणी अपनी एक मता री, ध्यान राखजो, उण घर में कोई फूट नहीं डाल सके। पण महाराज जो अपने परिवार री निंदा करे, एक छोटी सी बात है, आपरे घर रे मुंडा आगे कोई कचरा री बाल्टी नोखी तो सहन कर लो आप, के राजी रहो? नहीं रहो ना। पगतिया माथे नेक दी तो लड़ाई कर दो। तो जब घर के गेट के सामने कोई कचरे की बाल्टी खाली करता है, इतना गुस्सा आता आप लोगों को, तो मुझे बता दो, आपके परिवार के प्रति आपके दिमाग में कोई कचरा भर रहा है, उसको आप चाय पानी कैसे पिलाते हो? आपरे भाई रे प्रति कचरो भरे रियो, आपरी देराणी जेठाणी रे प्रति कचरो भरे रिया है, आपरे सास ससुर रे प्रति कचरो भरे रिया है, आपरी नणद भौजाई रे बीच में कचरो भरे रिया है, उणने आप चाय पाणी कीकर पावो? पण आप तो कांई कहो, इने ठंडो पाओ। ए तारी भले, ओ बम मेले जावे रे, तू ठंडो पावे रियो। भाई, ये तो नहीं होना चाहिए ना। जो आपके सामने आपकी भाई की निंदा कर रहा है और आप सुन रहे हो बड़े प्रेम से, धिक्कार है आपके जीवन को, कोई मतलब नहीं है। जो बैठा बैठा कोई तीसरा आदमी आपके भाई की निंदा कर रहा है और आप चाव से सुन रहे हो, उसको चाय की मनवार कर रहे हो, तो महाराज आप इंसान तो नहीं हो सकते। भजन गावा नी भूख है, मैं बहुत भूखा हूँ महाराज, बहुत भूखा हूँ। भूख तो होणी चाहिए। भोजन और भजन में तीन अक्षर ही जावे, भोजन, भजन, अक्षर तीन ही है, कोई ज्यादा फर्क? फर्क है महाराज, अक्षर तीन विण में ही है, सेम अक्षर है, पण भोजन में एक मात्रा इन्वॉल्व है। कितनी? एक मात्रा लागे, और मात्रा लागे नी साहब, जणे भीड़ पड़े, ट्रैक्टर री ट्रोलियां भर भर ना आई। काले देखजो थे के निवड़गी। काले आए तो लटकता आई डाला माथे, नी मांय तो लटकी, हालियो पकड़नी अजीब हो, क्योंकि एक मात्रा लागी काले, आ मात्रा काले लागोड़ी है। आ रात रा मात्रा नी, खाली भजन, कोई मात्रा नहीं है, कोई भेळ नहीं है, कोई ये उसमें एक मात्रा इन्वॉल्व है। तो महाराज काले देखजो थे, थालियां कम पड़ी, देखजो थे, जगह ही कम पड़ी मन लागे। मात्रा रो चमत्कार तो देखो महाराज, एक मात्रा के चक्कर में लारे ताला टूटे टूटे, तोर लूटे तो लूटे, पण जाऊं जाणो बठे, क्यों मात्रा लागोड़ी है। अरे इतनी भूख, अगर आ भूख लागी रहे तो महाराज अमर हो जावे। भूख लागी मीराबाई ने, अमर होगी महाराज। तुलसी बाबा ने भूख लागी, अमर हो गया। रविदास जी बाबा ने भूख लागी, अमर हो गया। यानी संत कबीर साहब ने भूख लागी, अमर हो गया। ऐसे ऐसे महान संतों को भूख लगी भजन की और वो अमर हो गए महाराज। जिने भोजन री भूख लागी, वे 80, 90, 100 साल जीविया, राखोड़ो बणियो शमशान में, बस विणूं मोटो कीं नी रियो। बठी भीड़ कीधी महाराज, ढगलो करियो, की मतलब। इणे वास्ते पूर्णेश्वर भगवान ने भूख लागी महाराज, भगवान भजन री, अमर हो गया महाराज। आपको पता है पूर्णदास जी कहाँ के थे? हाँ, म्हारी जन्मभूमि भी सिरिया री, पूर्णदास जी महाराज री भी सिरिया री। म्हारो न उणरो घर कोई दूर नी है, म्हारे आश्रम में तो उणरो घर हामो ही दिखे। जठे पूर्णदास जी महाराज जन्म लियो, पण तपस्या सोजत रे मायने करी और अमर हो गया महाराज। ऐसी भूख लगी भगवान रा भजन री, ऐसी भूख लगी कि नाम अमर कर दियो जगत रे मायने महाराज। इणे वास्ते संसार से प्रीत लगाओगे, रोने के अलावा कुछ नहीं मिलेगा, और मेरे प्रभु से प्रीत लगाओगे, संसार के अंदर तुम्हारी जय जयकार हो जाएगी। फर्क इतना ही महाराज। You like, your hobby, your thinking, your choice, कैसे जीना चाहते हो आप लोग? बस जियो महाराज, जियो, खुल के जियो, आनंद से जियो। कल क्यों हंस रहे हो यार? अभी हंस लो, कल देखा किसने? कई लोग मने आइन के, महाराज मारा हाथ देखो, मारे ग्राहक ही नी आवता। मुंडो हावळ कर दे, ग्राहक घणी आई। मुंडो तो कली और फुटबॉल वे ज्यूं। ये महाराज ग्राहक देखन भिड़कियो को, ओ बेटो फाटी, कणे न कणे फाटियो। कुकर री सीटी नी बाजे नी, बड़ो बड़ो खतरो रिया करे महाराज। देवियों पता है, आपकी कुकर की सीटी जब नहीं बजती ना, तो आपको डर लगने लगता है कि हमें कीं न कीं वेई। जण के, ओ पपिया रा पापा आईजो, वाजी कोनी। पपिया रा पापा लावे बोंड पटके नीचो बाऊं। ये हंसता हुआ इंसान बहुत फूटरो लागे महाराज। गुमसुम बैठो जको थारूं दो चार आदमी आगे निकल के अबार छीजो मत रे, अबार घोटालो है। अने हंसतोड़ो रहे तो तीन ने बुलावन पांच आवे। यार आगलो हंसतोड़ो आदमी आयो, कीं न कीं तो आनंद है। इने वास्ते मारे जीवणो कितो कि पहली बात तो कोरोना ने सब कुछ सिखा लिया, ध्यान रखना। कोरोना ने कोई कहता ना, मैं थारे वास्ते मर जाऊं, मर जाऊं, बेटा नेड़े ही नी आया। छींक रे तो कि नहीं, नहीं, don't touch me. ये थारी भली रे, वो तो हेडो तो पहले ही आवतो तो 5 साल पहला, है ना? खाली छींक आई इनमें कि नहीं, नहीं, नेड़ो नी आवणो। थने तो छींक आवे री, ले छींक कोई पछे ऊंची चढ़ाई दूं, काई करूं पछे। मतलब ये प्रॉब्लम है, समस्या। और संसार सिर्फ मतलब का। गया चेक करण वास्ते, पापा बैठा बीच में, बेटो अटीने, बेटी अटीने, बहू और पत्नी वटीने और बीच में बा। गया चेक करावने, डॉक्टर साहब कियो पॉजिटिव रिपोर्ट, बा ने पटकिया लाली सीट माथे बम। घरे लाइन बिस्तर चेंज, कमरो चेंज, लोटो चेंज, मटको चेंज। हमें डोकरो नी मरियो जो कोई गियो बम। फर्क इतो ही है, क्योंकि महाराज आदमी ने बीमारी से बहुत कम लोग मरे, वी हादसा मरगा, सहन नी कर सकिया, सहन नी कर सकिया, दिमाग रे माने सहन शक्ति री कोनी, और महाराज अपनी लेवल को खराब कर दिया। एक ध्यान रखना, मैं ये नहीं कहता कि बीमारी नहीं, बीमारी बहुत भयंकर है, उससे बच के रहना हमारा जीवन का अधिकार है, परंतु महाराज आपको ध्यान रखना है कि अकेला मत छोड़िए किसी को, अकेला मत छोड़िए, कुछ होने वाला नहीं है। हम लोग क्या करते, मतलब कैंसर नी मरे जितना कैंसर नाम मरिया करे, ध्यान राखजो। तो चलो गुरु महाराज पधारे, शिष्य बड़े भाव रे साथ रे माने गुरु महाराज ने प्रार्थना करे कि हे गुरुदेव, आप पधारिया, बड़े भाग री बात है कि आज मारे संत पावणा आया महाराज।